जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी मन ला राम राम, प्रणाम, जोहार करत हों। स्वागत हे मोर नया व्लॉग में। बड़े दिन बाद व्लॉग बनात हों संगवारी हो, काबर कि अभी कहीं डाहन आना जाना नहीं होथे, वो आ जाओ हमें। हाँ, आज के तारीख हरे जय? आज 12। आज हरे 12 नवंबर, अउ आज मैं आहूँ दीदी घर दुर्ग, अउ आज सरप्राइज संगवारी हो, कुछ नवा चीज ले बर जात हन आज, त आहूँ मैं हा। अउ बड़ दिन बाद व्लॉग बनात हूँ, ओकर लिए मैं क्षमा चाहत हूँ संगवारी हो, काबर कि अभी प्रोग्राम में जाना नहीं हो संगवारी हो, काबर कि घर में भी रिथन ज़्यादा अउ रील्स वगैरह बनाथन। ओकरे दिन आए, अभी रील्स बनाए के दिन होता, तो हमन जात हन एदे तैयार होके हा, हमें हा तो उसमें तैयार हुआ, क्रीम पाउडर, लिपस्टिक। एदे मोर भतीजा आहे भाई, हुआ। अउ दीदी हा, मतलब ये भी जाही साथ में, मैं जाथे, जाथे, ह जाथे, अउ मोर दीदी भी जाही अभी। त कहाँ जाथन संगवारी हो, बने रहो व्लॉग में। हो, अभी 3 बजत हे, अभी यहाँ बहुत लेट कर रहिस, अउ अभी जात हन हमन ह संगवारी हो। का ले बर जात हन अभी नहीं बताना। अरे मैं अउ दीदी मन भी जात हे, दीदी के जेठानी हरे, अउ ये जया हरे, बहिन बेटी, ये भतीजा अउ दीदी, ओ बहिन बेटा, मतलब जया के बड़ी माँ के बेटी हरे। तो जात हन संगवारी हमन ले बर, चलो बने रहो व्लॉग में। ये हमारी स्कूटी और एकर गाड़ी, कौन सी गाड़ी हरे रे? प्लेजर, कहाँ जात हन पल्सर? वो तो हाँ, वहाँ जाए के बाद पता चल गई। बने रहो संगवारी हो। संगवारी हो, हमन पहुंच गए राजेंद्र पार्क। राजेंद्र पार्क से आगे आहन थोड़ा। त आज हमन आहन संगवारी हो स्कूटी ले बर, अउ काकर बर स्कूटी ले बर आहन एदे। मोर दीदी के बेटी बर स्कूटी ले बर आहन एदे सब झन। हमन ह छह झन आहन संगवारी हो, अउ जीजा ह तो काम में चले गए हे, नहीं आहे। वो ह अगर व्लॉग में आतिस त खुश हो जातिस। बुला लेकिन नहीं तो ह, त हमन आहन। तो चलो जात हन संगवारी हो। SSD, FHT, FHT। TVS में आहन वही दुकान में, त चलो जात हन एदे, वीडियो बना, शॉर्ट वीडियो। चलो, चला नु। चलो। ये वीडियो बना संगवारी हो, शॉर्ट वीडियो में डलही। ये हरे शोरूम। अउ पसंद करके चले गए संगवारी हो, आज लेगे बर रहा। जया, जया, वॉशिंग मशीन दी का गिफ्ट में? हैं? यही वाला रे। तो संगवारी हो, ये दे वाला हरे जो हमर दीदी के बेटी लेवत हे जया ह। ये वाला हरे संगवारी हो, कैसे हे कमेंट में बताहू। अउ जुपिटर हरे संगवारी हो, नो जुपिटर। तो यही ले पसंद करके गे हे, आज घर लेगबो एला। तो वीडियो बनत हे दे, बहुत खुश हे। काय किथे, काय किथे, एक्साइटेड हे ना? अभी ना संगवारी हो, मतलब दिवाली टाइम के लेने वाला रहिस, लेकिन ना कलर नहीं रहिस करके ना अभी कुछ दिन बाद लेहूँ ऐसे करके नहीं ले रहिस संगवारी, तो यही पसंद करके गे हे। और दे वॉशिंग मशीन वगैरह भी हे, गिफ्ट में कुछ मिलत होही। एरे, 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 गाड़ी लेवे त गिफ्ट मिलथे का रे? वॉशिंग मशीन हे मना, फ्रिज हे मना? नहीं। ओ, रहा नहीं जाता, खुशी। ए दीदी हरे संगवारी हो मोरे, देख लो। वही दांत ला निपोरत हे। बैठे हन एरा भी। जैसे हमर हा अरे गाड़ी खड़े हे। फ्रिज में कलर चॉइस करने, कलर के सेती 1000 एक्स्ट्रा ले। कलर के सेती। जय जोहार संगवारी हो बोल दे। जय जोहार संगवारी हो। गाड़ी ले बर गा हन कहा ना। आज मोर सपना पूरा करे बर आऊँ का? सपना, फर्स्ट सपना पूरा हो। सेकंड सपना है भाई, शादी हो तब। मैं पहली बार आहा संगवारी हो इसने गाड़ी ले के नाम से शोरूम नहीं आ रहे हो एकर पहली। तो मन पहली बार हो ना? यहू मन पहली बार है। बिल्कुल सही बात है। देख, बेटी हा सब जगह लेथे, बेटा मन हा कहीं नहीं ले जाए। कहाँ के उसको पूछे नहीं है। बेटी हा माँ मन ला लइसे, अउ बेटा मन हा कभी नहीं लाए। एला किथे बेटी अउ बेटा म अंतर। हैं? तोर में तो भाई के रिसे। हाँ, मैं पैसा दे रही है, माँ, पैसा दे दे। मैं तो लेके रहा। आप मम्मी पापा दोनों। हाँ, हाँ, हाँ। लेगना चाहिए ना। ते अच्छा लड़का है, तू अच्छा लड़का है। ये मेरे बैड बॉय है, ये ना उससे पैसा से मतलब है, मम्मी पापा से मतलब नहीं है। ये बैड बॉय है। बाइक चाहिए, बाइक चाहिए। तो एक मुंह बंद करके था, रहा नहीं जाता। रुको का? आधार कार्ड का फोटो दिखा। ऐसे दीदी हमारी वीडियो बना, दीदी घर खड़े रहता है इसमें, अभी नहीं। एमा काबर बना कर सिनेमैटिक में बना। अरे अच्छा, आही ना एडिट करो तो अच्छा दिखे। तो बाद में भी दिख हो जी ना, वही है। ब्लर? हाँ। नहीं, नहीं, मैं अच्छा आवत है काबर की। वो में तो अच्छा थे, वो में भी अच्छा थे। पैसा देन नहीं भात का जाए। तो संगवारी अभी जावत हे पेमेंट दे बर। नो? वीडियो बना आजकल। फोटो में करे ये वीडियो में के सिनेमैटिक में? सिनेमैटिक में बना। मैं कहा था वीडियो में अच्छा थी कि सिनेमैटिक से अच्छा। सिनेमैटिक में ना थोड़ा से हो जाता। वीडियो में अच्छा। तो संगवारी हो पेमेंट करे बर जात हन अब फाइनली। फोटो वोटो खिंचा हन। ये बिचारी मन चुपचाप बैठे गोठियात। चल, चल नोनी, चल। ये मिल जाएगा तुरंत। जो ओपन वेटिंग है। ऑर्बिटर मिल जाएगा, सामने खड़ी थी ना, वो सामने खड़ी फर्स्ट नंबर पे, वो अवेलेबल है। क्या नाम है मैम? जया। तो ओपन होगे संगवारी हो, फटाका फूट गे। होइस हे, बनिस हे। देखा? ठीक तो बनिस ना। संगवारी हो, ये दे फाइनली ले डरिस, अब लेगबो गाड़ी ला। हे। हो गे फोटो। गाड़ी हो ले डरेन, अब जावत हन संगवारी हो गाड़ी लाही। त कैसे लगत हे आप मन ला? बहुत, बहुत ही अब ज्यादा, कतना के ले बहुत चल बता देना वो। मैं ले हूँ, मैं दिवाली के टाइम से संगवारी हो वेट करत रहे हूँ गाड़ी के, तो आज फाइनली मोर पास गाड़ी आइस हे और मोला ये गाड़ी मिलिस हे 1,04,000 में। नहीं बहनी, छत्तीसगढ़ी में बता। 1,04,000 में ले हूँ संगवारी हो गाड़ी ला। हाँ। 1 लाख। आप मन कमेंट करके बताना कि ये गाड़ी कैसे है। और हमन हन अभी दुर्ग के शोरूम में, एसएसटी में, टीवीएस। संगवारी हो जस्ट राजन पार्क के जस्ट आगे। और एक हरी भी सही। आप मन बहुत कमेंट करना। हाँ? अरे वीर शहीद चौक हरे का? हाँ। मतलब ना साइंस कॉलेज जाए के रोड में हवय। मैं मतलब लेफ्ट साइड में ही संगवारी हो। यही साइड से कॉलेज आओ संगवारी हो। जो गवर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज है ना, जस्ट ओकर सामने है। तो आप मन बताओ कि मोर गाड़ी कैसे लगिस हे? हाँ, मस्त है संगवारी हो, ओकर गाड़ी है। आप मन भी बताओ संगवारी हो कि मोर गाड़ी के कलर कैसे का है, आप मन जरूर बताना। बाय बाय। बाय। चलो बने रहो संगवारी हो व्लॉग में। मोर फर्स्ट सपना तो पूरा हो गया संगवारी हो। बहुत दिन से वेट करत रहे हो मैं गाड़ी कब लूँ, कब लूँ करके। मैं 10वीं पढ़त रहे हो ना संगवारी हो, तब से मोर सपना रहिस हे कि मैं गाड़ी कब लूँ, और आज फाइनली जाके मैं हा अपन सपना पूरा कर लिया। गुड बेटी, गुड, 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 गुड बेटी, जय बेटी। तो मैं गाड़ी खरीदे से पहली अपन मासी ला बुलाए हूँ, मोर भाई ला बुलाए हूँ कि आना, साथ में जाएंगे, एंजॉय करेंगे। तो संगवारी हो, भुलेश तो आज दीदी से मैं बहुत सारा पार्टी लेने वाला हूँ। हाँ, आज मूवी देखा बर लेगे संगवारी हो, मला अभी तो शुरुआत है संगवारी हो व्लॉग। बता देना, अभी मूवी देखा बर लेगे है। हाँ, ठीक है। गाड़ी ले हे तेकर खुशी में। ठीक है संगवारी हो, मूवी तो दिखा दो, लेकिन खवाओ नहीं है मतलब। वाह रे। अतेक दौरान कैसे रही? वही तो, सामने नाला दिखत ना, मैं ढकेल मैं तो खुद बोला था संगवारी हो कि तुमन घर मत जाओ, यहीं रुक जाओ, फिर आज की पार्टी मोर तरफ से। जाबो संगवारी हो, गाड़ी में अभी पेट्रोल ना रोहन, कभी कभी। चलना। भर, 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 भर मत चलावे, आराम से, धीरे। शॉर्ट वीडियो के एंडिंग हो संगवारी हो, अउ ना संगवारी हो, ये दे भैया मन भी आहे भाई। यशवंत भैया मन हा, यूज वाला मन हा। अब वो कहाँ जाही, मंदिर जाही, सिद्धि विनायक। संगवारी हो, हमन मंदिर आहन गाड़ी पूजा करवाए बर, दुर्गा के मंदिर। अलग से ले लेगी तो ना। उधर पकड़ ना, उधर। उधर एक हंडी पकड़। ठीक है। सीधा करना वो। गाड़ी लगा ना, गाड़ी लगा। चाबी, रोहन। अरे, कैसी रे? सीधा करना वो। गया? उधर एक, उधर। ठीक, ठीक। सीधा कर, हंडी का सीधा कर। हंडी सीधा पकड़। साइड स्टैंड है क्या? मारना साइड स्टैंड। साइड स्टैंड।